عن ابن مسعود رضي الله عنه قال دخلت على النبي صلى الله عليه وسلم فمسسته فقلت يا رسول الله إنك توعك وعكا شديدا قال أجل إني أوعك كما يوعك رجلان منكم قلت ذلك بأن لك أجرين قال ما من مسلم يصيب أذى من مرض وما سواه إلا حط الله به سيئاته كما تحط الشجرة برقها رواه البخاري ومسلم. حضرت ابن مسعود चए थो मां हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन रहीम को अतला तो मान त बुखार हुजनि ॾाढो मां चयो अल्लाह जो रसूल तव्हांखे त बुखार तेज़ आहे तमामु चई हा वाकई मूंखे बुखार थींदो आहे ईअं डबल ॿिनि माण्हुनि जेतिरो चयुमि त साईं इहो इन जे करे त इन लक अजरनि तोखे अजुर बि डबल मिलंदो वॾो चई हा ईअं आहे मां बिन मुस्लिम नसीबू कोई मुस्लमान न आहे जो हुनखे का तकलीफ़ पहुचे मर्ज़ जी या जेका बि हुन खां सवा मगर अलाह साईं लाहे थो हुन सां हुनजे सयात खे ग़लतियुनि खे गुनाहनि खे जहिड़ी तरह छाणींदो आहे वणु जेको आहे पंहिंजे पननि खे रवायत कयो बुखारी अबू सईद ख़ुदरी थो चए रज़ियल्लाहु अन्हु हिकिड़ो हमरा मुस्लमाननि जो हुयो मुस्लमाननि मां हिकु माण्हू हुयो उन चयो अलाह जा रसूल अरे तहाज़िल अमराज़ अलती तुसीबुना चई ख़बर ॾे हिननि मर्ज़नि जी जेके असांखे पहुचनि था माल न बिया छा आहे असांजे लाइ इहो छा मसइलो आहे हे कफ़ारात थींदी काल या रसूल अलाह वैन कलत तोण जो थोरी का तकलीफ़ हुजे उहा भला थोरी का तकलीफ़ आहे काल इन शौक़तनि फमा फ़ौक़ा कंडो हुजे या कंडे खां मथे फदआ अला नफ़्सी अल्लाह युफ़ारिक़ुल वाक़त यमूत फदआ अला नफ़्सिही उहो पंहिंजे लाइ दुआ पियो घुरे त उनखे भली बुखार हुजे जेसि ताईं मरे अलाह ऐं हिकिड़ी ॿी दुआ घुरे पियो त अलाह इश्क़लहु अन हजन अला उमरा पर अहिड़े क़िस्म जी बीमारी न हुजे जेका हज करणु न छॾे जेका उमिरे ते वञणु न छॾे जेका जिहाद फी सबीलिल्लाह ते न छॾे जेका निमाज़ जमात सां पढ़णु न छॾे अहिड़ी न हुजे अहिड़ी बीमारी अलाह करे न हुजे बाक़ी ॿी भली हुजे त हुजे काल फमा फमा मस इंसान जसदहू इला वजद हर रहा तामात पोइ केर बि हथ हुनखे न लाहींदो मगर हुनजी हरारत ऐं गर्मी महसूसु थींदी तव्हांजो उहो मरी वियो फोत थी वियो बुखार हुनखे न छॾियो बुखार हूंदो हुओ बसि बाक़ी घुमंदो फिरंदो वतंदो हुओ बसि ॿियो कुझु कोन बुखार हूंदो अबू सईद ख़ुदरी जी ॿी रिवायत आहे चई हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो सुदा अल मोमिन शौक़ मथे जो सूर या वरी कंडो या का अहिड़ी शइ जेका हुनखे इज़ाए थी अलाह साईं क़यामत में हुनजा दर्जा बुलंद थो करे कंदो कफ़रन ज़ुनूब गुनाह हुनजा लाहींदो इब्न अबी दुनिया जे थो चए थो त हज़रत अबू हुरैरा जी ॿी रिवायत आहे हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया ला तज़ालुल मलीलत व सुदाउ बिल अब्द वल अमा व इन अलैहा मिनल ख़ताया मिस्ल उहुद वमा तदउहा अलैहिमा मिस्काल खरदल हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो यको रहे थो मलीला यानी बुखार सुदा बिल अब्द वल अमा कंहिं बानीअ खे मथे जो सूर ऐं नाले उन्हनि जे मथां गुनाह आहिनि उहद जेतिरा पोइ मां तदा हुमा पोइ उन्हनि खे इहा बीमारी तकलीफ़ नथी छॾे तव्हांजो इहे गुनाह उन्हनि जा लही था वञनि ऐं उन्हनि जे मथां मिसकाल खरदल सरेह जे दाणो बि नथो रहे माना तेसि ताईं उहो अहिड़ी तरह सां उन्हनि खे तकलीफ़ रहे थी इहो हिकिड़ो क़िस्म जो आहे यानी ज़रो बि नथो छॾे बसि इहे सभु लही था वञनि त इन तकलीफ़ुनि सां बीमारियुनि सां लही था वञनि यहया बिन सईद पियो चए त हिकिड़ो हमरा हुयो उन मरी पियो उहो मौत उनखे अची वियो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने में पोइ हिकिड़े हमराह चयो हनी लहू मां त वलम युब्तल बि मर्ज़
जेसिताईं मुबारक हुजे हुनखे मरी वियो, को मर्ज़ बर्ज़ थियुसि कोन, ईअं मरी वियो, इहो त भलो बि ख़ुशनसीबु हुयो, ख़ुशनसीबु हुयो, मरी वियो, ईअं चङो भलो बसि हलंदे हलंदे मरी वियो। जीअं माण्हू चवंदा आहिनि हलंदे हलंदे मरी वियो। हुज़ूर साईं फरमायो वहक मायुदरीक लो अन अल्लाह इब्तलाह बिमरज़ युकफ़िर अन्हु मिन सय्याती। वहक माना ताजुब आहे तुंहिंजे लाइ, छा थो तूं चईं, कहिड़ी ख़बर आहे तोखे जेकॾहिं अलाह हुनखे मुब्तला करे हा कंहिं मर्ज़ में, कफ़ारो थिए हा हुनजे गुनाहनि जो, इहो छाजे लाइ चए थो? हनी लहू, इहे मुबारकूं इहे तूं जेके पेश करें थो इहे त ग़लति आहिनि। अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि कनि, फज़ूल आहे जेका तूं करे थो, माना फज़ूल ॻाल्हि तूं करे अजाई। हज़रत अनस थो चए, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, इन रब सुब्हानहु व तआला यक़ूल, बेशक रब सुब्हानहु व तआला फरमाए थो, इज़्ज़ती व जलाली, मूंखे पंहिंजी इज़त जो कसम आहे, जलाल जो कसम आहे, त ला उख़रिजु अहदन मिन दुनिया उरीदु अन अग़फ़िर लहू, नथो कढां मां कंहिंखे दुनिया मां, जो मुंहिंजो इरादो आहे त उनखे माफ़ी ॾियां। माफ़ी ॾियण जो जेकॾहिं इरादो हूंदो न, त मां दुनिया मां उनखे न कढंदुसि, हता अस्तग़फ़िर कुल्ल ख़तीअतिन फ़ी उनकी बिसक़म, जेसिताईं मां पूरियूं करे वठां हर जेका ग़लती उनजी गर्दन में आहे, कंहिं बीमारी सां उनजे बदन में, इक़्तारिन फ़ी रिज़्क़ी, या रिज़्क़ जी तंगीअ सां, रिज़्क़ जी तंगी करे या उनजे बदन में का तकलीफ़ ॾेई ऐं मां उनजी उहो सभु हिसाब पूरो करे वठां, तेसिताईं मां उनखे दुनिया मां न कढंदुसि। जंहिंजे लाइ इरादो हूंदो त इनखे माफ़ी मिले, माफ़ी जो इरादो हूंदो त माफ़ी वारे जे लाइ अहिड़े क़िस्म जो सिस्टम थींदो, रिज़्क़ जी तंगी थींदी ऐं साईं बीमारी ऐं तकलीफ़ ई उनखे ईंदी, मरण खां अॻु में, माना अहिड़े क़िस्म जा हालात उनखे दरपेश ईंदा। उरीद अन अग़फ़िर लह, कि मां इरादो कयां थो त उनखे माफ़ु कयां, उनखे माफ़ी जो इरादो आहे, तॾहिं अहिड़े क़िस्म जा हालात उनखे अचनि था। अब्दुर्रहमान बिन अबी बकर रज़ियल्लाहु अन्हु मां रिवायत करे थो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, इन्नमा मसलुल अब्दुल मोमिन हिन युसीबुल वाक़ वल हुम्मा, मिसाल मोमिन जो, बाने जो, जॾहिं पहुचे थो उनखे वाक़ ऐं हुम्मा, तप त उनखे जेको थिए थो, उन जो मिसाल ईअं आहे कि हदीदतिन तदख़ुलु नार, जीअं हुजे लोह जो, उनखे तूं विझे थो बाहि में, फयज़हब ख़बसुहा व यबका तीबुहा, पोइ उनजी का कट आहे उहा लही थी वञे, बाक़ी साफ़ सुथरो जेको आहे उहो बची थो वञे। रवाहुल हाकिम। फातिमा ख़ज़ाई चए थी, बीबी फातिमा हिकिड़ी ख़ज़ाई आहे रज़ियल्लाहु अन्हा, साहबियाणी आहे, उहा थी चए, आद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इमरातन मिनल अंसार व हिय वजातुन, हुज़ूर साईं जन हिकिड़ी औरत हुई अंसार जी, उन खां जी बीमार पुरसी जे लाइ विया, व हिय वजातुन, उनखे तकलीफ़ हुजे, वॾी दर्द हुजेसि, बीमार हुजे, उनखे फरमायूं कैफ़ तजदीनक बिख़ैरिन, कैफ़ तजदीनक वकालत बिख़ैर, इहो हुज़ूर साईं उनखे चयो, कैफ़ तजदीनक, तूं पाण खे कीअं थी सम्झे, चई ख़ैर आहे, अलहमदुलिल्लाह ख़ैर आहे, माई थी चए, पर इला अन मलदम क़द बरहत बि, लेकिन मलदम जेको आहे उन मूंखे तकलीफ़ ॾिनी आहे, मलदम यानी तप बुखार। वक़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस्बिरी, सब्र कर, फ़इन्नहा तुज़िब ख़ब्स इब्न आदम, बेशक इहो इब्न आदम जे ख़ब्स खे ख़तमु कंदो आहे, कमा युज़िबुल कीर ख़ब्सल हदीद, जहिड़ी तरह धवण में, बाहि में, भठीअ में विझिबो आहे ख़ब्सल हदीद, उहो ख़ब्स हदीद खे ख़तमु कंदो आहे, अहिड़ी तरह इहो इन तप जे करे बि इहा माण्हू जी जेका ख़ब्स आहे, जेका माण्हू जी ख़राबी आहे, उहा निकिरी वेंदी आहे। हसन रज़ियल्लाहु अन्हु चए थो, मरफ़ू रिवायत आहे त इन अल्लाह ला युकफ़िर अनिल मोमिन, बेशक अल्लाह लाहींदो आहे मोमिन सां ख़ताया कुल्हा हुम्मा लैला,
उन जा गुनाह समूरा हिकिड़ी राति जे बुखार जे करे। रवा इब्न अबी दुनिया में रिवायत इब्न मुबारक अल मुगीरा सनानी और शबन क़ाल इब्न हाज़ा मिन जय्यद अल हदीस। सागो वरी हसन जी रिवायत आहे क़ाल कानू यर्जून फी हुमा लैला कफ़ारत लिमा मज़ा मिन ज़ुनूब। ये उमेद रखंदा हुमा लैला में कफ़ारे गुनाह जी जेके गुज़रियल गुनाहनि जी कफ़ारे जी उमेद कंदा हुया। सहाबा किराम में अहिड़े क़िस्म जो तासीर ऐं अहिड़े क़िस्म जो रवैयो उन्हनि जो महसूसु थींदो हो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॿी रिवायत आहे त फरमायूं अनुभव कलेलतनि जंहिंखे तप थियो हिकु राति पोइ सबुर कयईं ऐं राज़ी थियो अलाह खां ख़रज मिन दुनूबी कयो मिन वरदत उन जा गुनाह ईअं लही वेंदा ॼण अॼु माउ जे पेट मां जा हुआ। गुनाह हुन जा सभु लही विया। इहा जाबिर रज़ियल्लाहु अन्हु जी रिवायत आहे इस्तअज़नतुल हुम्मा अला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इजाज़त घुरी हुम्मा हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लाइ। फ़क़ाल पोइ फरमायो मन हाज़ी केरु आहे? क़ालत उम्म मलदम। चई उम्म मलदम आहे। अमर बिहा इला अहल कुबा। पोइ हुकुम कयूं कुबा ॾे वञ, कुबा जे पासे ॾे वञ। फलकऊ मिना मा यालमुल्लाह। पोइ हुनखे तकलीफ़ पहुती जेको अलाह खे ख़बर आहे। फ़तहू पोइ आया फशको ज़ालिक इले कुबा वारा। पोइ उहे आया कुबा वारा। पोइ उन्हनि अची शिकायत कई अलमाशी तुम छा था चाहियो तव्हां? त इनशे तुम तवतुल्लाह फ़कशफ़ अन्कुम। जेकॾहिं चओ त मां दुआ घुरां अलाह खां पोइ ख़तमु करे छॾे इहो हुमा। इनशे तुम तकून लकुम तहूरनि। तव्हांजे चओ त तव्हांजे लाइ हुजे या तहूर। कालू चयूं त तफ़ल। चई साईं तूं कंदे थी सघे थो ईअं? चई हा बिल्कुलु थी सघे थो। काल फदा। उन्हनि चयो छॾेसि भला। रवा अहमद रुवात सही अबू याला इब्न हिब्बान बि सही। मलदम इहो कुनियतुल हुम्मा आहे। हुम्मा जो कुनियो आहे। मलदम इहो हुम्मा खे चवंदा आहिनि। ॿी रिवायत में अचे थो इहा ॿी हदीस आहे हुज़ूर हुसैन खे चयूं माशे तुम तव्हांजी मर्ज़ी जेकॾहिं घुरो त मां दुआ घुरां अलाह खां दफ़ा कुम तव्हां खां इहो लही वञे त पोइ थिए ई न कंहिंखे बि। इन शइ तुम तरक़ तुम हुआ जे छॾियोसि त पोइ छॾियोसि। घुरो त छॾियोसि तव्हां हिनखे अस्कत बक़ी तव्हांजा गुनाह जेके आहिनि उहे लाहे छॾे। कालू दा या रसूल अलाह। पोइ साहबा किराम चयोसीं भला छॾेसि जेसिताईं आहे त आहे। ॿी रिवायत में अचे थो हुमा फिन फह जहन्नम। हुमा जेको आहे जहन्नम जी हिकिड़ी जड़ आहे। हीअ नसीबुल मोमिन मिन नार। इहो मोमिन जो हिसो आहे जहन्नम जो जेको उहो हुन खां लहे थो। जहन्नम जी हिकिड़ी भठी आहे। हुमा असाबल मोमिन मिना कान हज़ू बिन जहन्नम। जेको मोमिन खे थियो इहो हुनजो हज़ आहे जहन्नम जो। अहिड़ी त इहे रिवायतूं आहिनि। अलहुमा हज़रत बीबी आशा जी रिवायत ॿेड़ी आहे अलहुमा हज़ू कुल मोमिन मिन नार। हुमा इहो हिसो आहे हर मोमिन जो नार जो। اللهم نسألك العفو والعافية والعافية. أنت الشافي لا إله إلا الله.